नमस्ते प्रणाम। हम हैं बुलेट बेदर्दी। रउरा देख रहा मानी अपन यूट्यूब चैनल बेदर्दी हंगामा। आजकल दहेज के फैशन इतना ना बढ़ गल बा, धरे खातिर गाड़ी मोड़ई बना घारी, फिर भी लोग मांगता दहेज में गाड़ी। सर्विसिंग के पैसा ना लड़का कमाता, फिर भी दहेज में मोटरसाइकिल मांगाता। तो दहेज में मोटरसाइकिल तो लिया जाता, लेकिन शादी के बीतला मोटरसाइकिल कैसे चलता, मोटरसाइकिल कैसे चलावल जाता, आई हम सुनावत नहीं कविता के माध्यम से। लेके दहेजुआ गाड़ी बबुआ चलन ससुरारी, लेके दहेजुआ गाड़ी बबुआ चलन ससुरारी। झाड़ के झुलपी चश्मा लगवाना, पॉकेट में खसना पेन के। झाड़ के झुलपी चश्मा लगवाना, पॉकेट में खसना पेन के। परस बटुआ खाली रहे, पैसा ना रहे तेल के। पड़ल मुसीबत बड़का सब झेले के पड़ल, पड़ल मुसीबत बड़का सब झेले के पड़ल। आ तेल उड़ागल गाड़ी के गाड़ी ठेले के पड़ल। रहे बैसाख के दिन जरत रहे खूब जमीन, रहे बैसाख के दिन जरत रहे खूब जमीन। गाड़ी रहे हीरोहोंडा भाई, लड़का रहे मुचमुंडा। सुखर रहे मुंह खाली उ टुकुर टुकुर ताकत रहे। ठेला ही में गाड़ी बबुआ कुकुर नियन हाफत रहे। चूहे पसेना माथा से जब रेले के पड़ल, चूहे पसेना माथा से जब रेले के पड़ल। तेल उड़ागल गाड़ी के गाड़ी ठेले के पड़ल। जबले रहे पन लगौनी के पैसा बबुआ खूबे झूमत रहे। शाम सवेरे चौक बाजार पर दोनों टाइम घूमत रहे। डाल के शिखर मुँह के भीतर बबुआ खूब चिबावत रहे। बानी हम बड़का हीरो सबका के देखावत रहे। लागल पाता काल्हे जब झेले के पड़ल, लागल पाता काल्हे जब झेले के पड़ल। आ तेल उड़ागल गाड़ी के गाड़ी ठेले के पड़ल। तो सुनते दम पेट्रोल के गोड़िया फाट छिटा जाता, सुनते दम पेट्रोल के गोड़िया फाट छिटा जाता। रहत न पैसा तेल के बाकी दहेज में गाड़ी लिया जाता। साँचे बात कहतानी जन बुझिया की फेंकले बानी, बाड़ा दशा दहेजुआ गाड़ी वाला के हम देखले बानी। साँचे बात कहतानी जन बुझिया की फेंकले बानी, बाड़ा दशा दहेजुआ गाड़ी वाला के हम देखले बानी। नानी याद आवस जब रेले के पड़ल, नानी याद आवस जब रेले के पड़ल। आ तेल उड़ागल गाड़ी के गाड़ी ठेले के पड़ल। मानल नाही हार उलई का तेल न रहे वाले गाड़ी में, मानल नाही हार उलई का तेल न रहे वाले गाड़ी में। पहुँचल रहे जरूरी वहाँ धन रली ससुरारी में। ठेलत ठेलत गाड़ी भाई सूरज एने छुप गल, ठेलत ठेलत गाड़ी भाई सूरज एने छुप गल। होत गद बेरा ससुरारी में बबुआ पहुँच गए।